मैं आज कलेक्टर महोदय को ज्ञापन देने के लिए आया हूँ, जिसका मांग है हमारा पूर्ण शराबबंदी छत्तीसगढ़ में बंद होना चाहिए और दूसरा ड्राइवर आयोग और तीसरा है ड्राइवर वेलफेयर बोर्ड की मांग के लिए। मान लो आपकी मांगे पूरी नहीं होती तो क्या करें? तो 1 अक्टूबर तक की हमारी मांग पूरा नहीं होता है तो 25 अक्टूबर से पूरे संपूर्ण छत्तीसगढ़ में स्टेयरिंग छोड़ो आंदोलन, जो एक भी गाड़ी नहीं चलेंगे, जो पूरे हमारे ड्राइवर समाज इस आंदोलन को तेज कर देंगे और हमारी मांग को लेकर रहेंगे। मेरा नाम है हेमनाथ देवांगन, छत्तीसगढ़ ड्राइवर महासंगठन के प्रदेश कोषाध्यक्ष और राजनांदगांव जिला के अध्यक्ष। जी, आज छत्तीसगढ़ ड्राइवर महासंगठन के द्वारा कलेक्टर महोदय ला एक ज्ञापन सौंपे गे हे। ज्ञापन में जो तीन प्रमुख मांग हे, सबसे पहला मांग हे छत्तीसगढ़ में शराबबंदी, जेकर जोहार छत्तीसगढ़ पार्टी बिल्कुल समर्थन करत हे। काबर कि आज छत्तीसगढ़ के युवा, सियान, जवान हर कोई नशा के गर्त में डूब चुके हे। ओला बचाना हे तो ओकर एक ही माध्यम हे शराबबंदी। ओकर बर हमन जोन ज्ञापन सौंपे ओकर समर्थन करथन। दूसरा हे जोन ड्राइवर आयोग और तीसरा हे जोन ड्राइवर वेलफेयर बोर्ड। ये मांग के समर्थन में आज हमन आए हवन और माननीय महोदय से मुलाकात करके पत्र के माध्यम से अपन ज्ञापन सौंपे हन। शराबबंदी नहीं होती तो क्या करें? जी बिल्कुल, ड्राइवर महासंगठन के द्वारा 25 अक्टूबर से स्टेयरिंग छोड़ो आंदोलन के जेन निर्णय हे, ओकर साथ देबो और प्रदेश भर में ये आंदोलन ला तेज करबो और गांव-गांव जाके एक-एक छत्तीसगढ़िया ला जगाबो कि शराबबंदी कर बहुत जरूरी हे, नहीं तो गांव मन में और स्थिति दयनीय हो जाही। शुभ नाम? मनीष देवांगन, जिला अध्यक्ष, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, राजनांदगांव।